इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अपने दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. मुखिया भूपेश बघेल पर्यावरण सहित जैव विविधता के संरक्षण ल बताइस अति आवश्यक। संरक्षण अउ संवर्धन ल बताइस सबके सामूहिक जिम्मेदारी। अंतर्राष्ट्रीय जैव विविधता दिवस के दिन जैव विविधता के विषय म पुस्तक के करिस विमोचन। राजधानी म छत्तीसगढ़ सिख संगठन के द्वारा अब संचालित करे जाही दवाई के लंगर। विशेषज्ञ मन के द्वारा मिलही निःशुल्क चिकित्सकीय परामर्श। सीएम भूपेश बघेल फीता काट के करिस शुभारंभ। पहिली कोरोना अउ बाद म ट्रेन मन के बंद होए ले अब यात्री मन ल होवत हे परेशानी। लोगन दिखत हे आक्रोशित। कटनी रूट म बिलासपुर के पेंड्रा रोड के बीच ट्रेन मन के नइ हे एक भी स्टॉपेज। लोगन मन ट्रैक म बइठ के करिस प्रदर्शन। रायगढ़ तमनार क्षेत्र म पावर प्लांट ले निकले फ्लाई ऐश ले आसपास के ग्रामीण मन के जीना हो गए हे मुहाल। जिंदल प्लांट ले निकले राखड़ 20 किलोमीटर के दायरा म उड़ा के करत हे प्रभावित। जिम्मेदार मन के आंखी दिखत हे बंद। सूरजपुर के तमौर पिंगला अभ्यारण्य क्षेत्र म मिले हाथी के शव ले दांत दिखत हे गायब। जिम्मेदार अधिकारी मन ल नइ हे कुछ भी जानकारी। आपसी संघर्ष म हाथी के मौत होए के जताए जात हे संभावना। सरकारी हेलीकॉप्टर अगुस्ता के दुर्घटनाग्रस्त होए के बाद अप्रत्यक्ष हत्या के मामला होइस दर्ज। सामाजिक कार्यकर्ता अउ अभिषेक प्रताप सिंह अगुस्ता हेलीकॉप्टर खरीदी के जांच करे जाए बर उठाइस मांग। राजधानी म अब बदमाश मन के हौसला अउ दिखत हे बुलंद। चाकूबाज मन से अब पुलिस घलो नइ दिखत हे सुरक्षित। रायपुर म पदस्थ एक आरक्षक ऊपर चाकूबाज करिस हमला, आरोपी ल पकड़िस पुलिस। नक्सली मन अपन नापाक हरकत ले नइ आवत हे बाज। पखांजूर म पर्चा फेंक के बस्तर फाइटर्स के भर्ती म जताए हे आपत्ति। बस्तर फाइटर्स के भर्ती ल नरसंहार से करे हे तुलना। अउ बिलासपुर जेल म लगातार होए दू कैदी मन के मौत मामला के बाद जेल संदर्शक टीम करिस जेल के निरीक्षण। नौ सदस्यीय टीम 1 घंटा तक जेल भीतर कई पहलू म करिस जांच।